பூமாதேவி என்பர்கள் அனைவருக்கும் வணக்கம் இந்த நாளும் இனி வரப்போகும் நாட்களும் அனைவருக்கும் இனிமையானதாக அமைய வாழ்த்துக்கள் இன்று ராமநவமியில் ஏழு ஸ்லோகங்களில் முழு ராமாயணத்தை பாராயணம் செய்ய போகிறோம் ஸ்ரீராமனை பற்றி அநேக ராமாயணங்கள் உள்ளன ஸ்ரேஷ்டமாக ஒரே ஒரு ராமாயணம் அது ஏழு ஸ்லோகங்களாக ஏழு ரிஷிகளால் பாடப்பெற்றது அதன் பெயர் சப்த ரிஷி ராமாயணம் திருமால் எடுத்த அவதாரங்களில் தான் மிகவும் சிறந்ததாக போற்றப்படுகிறது தெய்வம் மனிதனாக தோன்றி ஒழுக்கம் வாழ்வியல் நெறிகளின் முறைகளை பின்பற்றி வாழ்ந்து காட்டிய அவதாரம் சிறந்த கணவராகவும் மகனாகவும் சகோதரனாகவும் அனைத்துமாக வாழ்ந்து காட்டியதால் அவரை அவதார புருஷன் என்கிறோம் ஒவ்வொரு காண்டத்துக்கும் ஒரு ஸ்லோகமாக ஏழு ரிஷிகளும் சப்த சப்தரிஷிகளும் வழங்கிய இராமாயணம்தான் சப்தரிஷி ராமாயணம் இது ஒரு ஈடு இணையற்ற பூந்தேன் இதை தினமும் செவிமடுத்தாலும் படித்தாலும் சகல சாஸ்திரவானாக ஒருவன் மாறலாம் சர்வ சம்பத்தும் பெருகும் புத்திர பௌத்திராதிகள் மகிழ்ச்சியில் ஆழ்த்துவர் உலக வாழ்க்கையெல்லாம் இன்பமயம் என்பதாகும் விஷ்ணு பதம் சாஸ்வதமாகும் बालकाण्ठं काश्यपरिषि जातश्रीरघुनायको दशरतान् मुनियाशय हत्वा कृत्वाप्यहल्यां शुभां भुङ्गत्वा रुद्रसरासजनकजां पानौ गृहीत्वा ततो जिद्वादाध्वनि भार्गवं पुनरकात्सीता समेतत् पुरीम् अत्रिमहर्षि अयोध्याकाण्डं दास्यामन्तरया दयारहितया दुर्बोधिता कैकेयी श्रीरामप्रतामभिषेकसमये माताप्यया भर्तारं भरदप्रसास्तु धरणीं रामो वनं गच्छता दिद्या कर्ण्यसचोदरं न हि ददौ दुःखेन मूर्च्छागतः भरद्वाजमहर्षिः आरण्यकाण्डं श्रीरामपितृशासनाद्वनमगा चौमित्रीसीतान्वितो गङ्गां प्राप्य च तां निभत्या सगुहत् सचित्रकूटे वसन् कृत्वा तत्र पितृक्रियां स भरतौ दद्वा भयं दण्डके प्राप्यागस्त्य मुनीश्वरं दधुदितं धृत्वा धनुश्चाक्षयम् ब्रह्म ऋषि विश्वामित्र किष्किन्ताकाण्ड गत्वा पञ्जवरिमघस्त्यवचना धृत्वा भयं मौनिनाम् चित्वा शूर्पणकच्च कर्णयुगलं त्रातुं समत्तान् मुनीन् हत्वा तं च करं स्वर्ण भित्त्वा तथा वालिनं तारारत्नमवैरिराज्यमकरोत् सर्वच्च सुग्रीवसा गौतमः सुन्दरकाण्डम् दूतो दशरथे सलीलमुदतीं टीत्वां हनुमान्मकान् दृष्ट्वा शोकवने स्थितां जनकजां दत्त्वाङ्गुलोर्मुत्रिकाम् अक्षादिनसुरान् निहत्य महतीं लङ्कां च दत्वा पुनः श्रीरामं च समेत्य देवजननी दृष्ट्वा मयेत्य ब्रवीत् युद्धकाण्डं रामो भद पयोनिधिघपि वरैवीरैर्नलादयर्वृतो लङ्कां प्राप्य स कुम्भकर्णतनुजं हत्वा रणे रावणम् तस्यां यस्य विभीषणं पुनरसौ सीतापति पुष्पका रूडक्सन् पुरमागदक्ष भरदत् सिंहासनचो बभौ वसिष्ठमहर्षि उत्तरखण्डं प्रजापालयन् कृत्वा राज्यमतानुजैष सुखिरं भूरिज्वधर्मान्वितौ पुत्रौ भ्रातृसमन्वितौ कुशलवौ समस्ताप्य भूमण्डले सोऽध्यापुरवासि भिक्षौ सरयुस्तान् प्रभते दिवम् सर्व ऋषि श्रीरामस्य कथा सुधाति मधुरान् श्लोकानि मान् उत्तमान् ये शृण्वन्ति पटन्ति च प्रतिदिनं ते दौद विद्वांसिनः श्रीमन्तो बहु पुत्रपौत्रसहिता भुक्वेगपोकात्रिरं गोगान्धे तु चतार्चितं सुरगणैर्विष्णोर्लभन्ते पदम्